श्री रामचंद्र कृपालु भज मन हरन भव भय दारुणम। नव कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणम। कंदर्प अगणित अमित छवि नव नील नीरज सुंदरम। पट पीत मानहु तड़ित रुचि सुचि नौमि जनक सुतावरम। आशुतोष शशांक शेखर चंद्रमौलि चिदंबरम। कोटि कोटि प्रणाम शंभो कोटि नमन दिगंबरम। बोल राजा रामचंद्र के जय। श्री राम जय राम मेरे राम राजा राम। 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 एक बार जो, एक बार जो रघुवर की नजरों का इशारा हो जाए। श्री राम जय राम मेरे राम राजा राम। श्री राम जय राम मेरे राम राजा राम। एक बार जो, एक बार जो रघुवर की नजरों का इशारा हो जाए। श्री राम जय राम मेरे राम राजा राम। श्री राम जय राम मेरे राम राजा राम। तेरी लगन में खो जाऊं, तेरी लगन में खो जाऊं, दुनिया से किनारा हो जाए। एक बार जो, एक बार जो रघुवर की नजरों का इशारा हो जाए। श्री राम जय राम मेरे राम राजा राम। श्री राम जय राम मेरे राम राजा राम। राम तुम्हारे चरणों में आशीष सभी को मिलती है। श्री राम जय राम मेरे राम राजा राम। श्री राम जय राम मेरे राम राजा राम। राम तुम्हारे चरणों में आशीष सभी को मिलती है। जब ऋण तुम्हारे मिल जाए, जब ऋण तुम्हारे मिल जाए, जीने का सहारा हो जाए, जीने का सहारा हो जाए। तेरी लगन में खो जाऊं, तेरी लगन में खो जाऊं, दुनिया से किनारा हो जाए। एक बार जो, एक बार जो रघुवर की नजरों का इशारा हो जाए। श्री राम जय राम मेरे राम राजा राम। श्री राम जय राम मेरे मेरे राम राजा राम। ये श्री राम का मंदिर है, जहाँ भगीरथ गंगा बहती है। श्री राम जय राम मेरे राम राजा राम, श्री राम जय राम मेरे राम राजा राम। ये श्री राम का मंदिर है, जहाँ भगीरथ गंगा बहती है। सब लोग यहाँ भव तरते हैं, सब लोग यहाँ भव तरते हैं। भव पार सभी का हो जाए, भव पार सभी का हो जाए। तेरी लगन में खो जाऊं, तेरी लगन में खो जाऊं, दुनिया से किनारा हो जाए। एक बार जो, एक बार जो रघुवर की नजरों का इशारा हो जाए। श्री राम जय राम मेरे राम राजा राम, श्री राम जय राम मेरे राम राजा राम, श्री राम जय राम मेरे राम राजा राम, श्री राम जय राम मेरे राम राजा राम। बोल राजा रामचंद्र की जय। करे कथा जपंती अपने माला। मराल पृष्ठ सच्ची वृष्ठ सरस्वती शीर्षाय नमः। नमामि ब्रह्मा, नमामि विष्णु, नमामि शंकर सुत गणपति, नमामि काली, नमामि लक्ष्मी, नमामि माँ सरस्वती। सब संतन के चरण लगूं, विप्रन को प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, सबको सीताराम। जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की। जाके जुग पद कमल मनाऊं, तास कृपा निर्मल मति पाऊं। बोले गौरी शंकर भगवान की जय, बोले मानस गंगा की जय, बोले पावन ग्राम बाबा मोहतरा की जय, ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। परम श्रद्धेय राम कथा के रसिक श्रोतागण, वात्सल्यमयी, करुणामयी, ममतामयी महतारी, बुजुर्ग, सियान, नवयुवक संगवारी, छोटे छोटे बाल गोपाल, अपन पुण्य कमाई के राशि ल एक एक दो दो पैसा के दान देवइया सबो दीदी भैया, गांव बावनलाह के रहइया, आप सबो के चरण कमल में बाल समाज मानस परिवार रावाभाठा रायपुर की ओर से दंडवत प्रणाम हे। महतारी सहृदय स्वीकार करहू। ये धर्म मंच में विद्वत जन निर्णायक के रूप में विराजमान गुरुदेव मन के चरण कमल में, अवइया जवइया सब्बो मंडली के उत्साहवर्धन करिया उद्घोषक महोदय जी, आपके भी चरण कमल में दंडवत प्रणाम हे। माइक के माध्यम से समस्त आपके नगर ला राममय करने वाला अइसन सुंदर माइक ऑपरेटर भैया और सुंदर लाइव टेलीकास्ट के माध्यम से यूट्यूब में हम सबके कार्यक्रम ला बड़ा सुंदर ढंग से प्रसारित करिया कैमरामैन भैया, आपके भी चरण कमल में सादर प्रणाम हे। परम पिता परमात्मा भगवान श्री रामचंद्र के कृपा होथे दाई। सुने वो? सुनत हस? हाँ, सुनत दाई हे। भगवान श्री रामचंद्र के कृपा होथे ना, ते कलिकाल के जीव ला अइसन सत्संग में भगवान के ये ठौर में आए के, भगवान के कथा में आए के सौभाग्य होथे। हाँ? राम कृपा बिनु आवत नाही। ये जतका झन तुमन आए हो ना, सब ऊपर भगवान के कृपा हे। बीच बीच चेंतका होगे तेकर कृपा। हाँ भाई, पहिली देखेन बने कटकट ले, सब ठक ठक ले होगे। सियान मन किथे भाई, हे नी? त जेकर ऊपर भगवान के राम कृपा होथे, तेने ले सत्संग के सौभाग्य मिलथे। हाँ, काबर? ये मनखे तन दे हे ना, त भगवान ह फोकट अइसने मनखे तन ल नहीं दे दाई। काबर? तुलसीदास जी लिख दिस, "बड़ भाग मानुष तन पावा।" काबर किहिस होही दाई? सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। हाँ, बड़े बड़े देवी देवता मन तक बखान करे हम यार मनखे के तन के वो। त काबर हे वो? साधन धाम मोक्ष कर द्वारा, गाई राम गुण गण, हे नी? तो साधना करके, जप करके, तप तपस्या करके, भगवान के गुणगान ल करके, ये भवसागर रूपी संसार से तर सकथन, हे नी? त भगवान के कथा ल कही सुने मनखे ही कही सकथे, सुन सकथे। कोनो मेर गाय गरु मन खड़ा होके सुनथे दाई? कुकुर मन आथे वो सुने बर वो? नहीं। जप तप ल कोन करथे? मनखे करथे। पूजा पाठ ल कोन करथे? मनखे करथे। भगवान के कथा ल कहने वाला कोन होथे? मनखे होथे। भगवान के कथा ल सुनने वाला कोन होथे? मनखेच होथे। एकरे से कहे, only one piece golden chance, मनुष्य के तन। दूध ले दही, दही ले मही, मही ले लेवना, लेवना ले घी, अउ घी ले फेर दूध बनही दाई? नहीं बने वो। गन्ना पेड़ लगाए, गन्ना से बन गए शक्कर गुड़, गुड़ से पुनः गन्ना नहीं बने रे मूढ़, नहीं बने रे मूढ़। ते मनखे के तन मिले, अभी फेर डबल मिल जाही, एकर कोई गारंटी नहीं हे, नहीं हे गारंटी। त मिलखे ना, ये मनखे के तन मिले दाई, त एला राम के कथा से जोड़ के रखव, संवार के रखव। हाँ। सुंदरकांड के पावन प्रसंग, इच बात ल रखे, काबर भगवान से लगन लगइस विभीषण जी महाराज, साक्षात भगवान राम के चरण कमल प्राप्त करे हे। काबर कि तजियो, त्याग दे अइसे भाई ला जेन राम के विरुद्ध हो, वो भाई त्यागने योग्य हे जो राम के विरुद्ध हो। विभीषण जी त्याग दिस, भगवान के शरण में आ गे। जो संपत्ति सिव राम नहीं दीन्ह दिए और दीन्ह दिए 10 माथ। कोन? भगवान श्री रामचंद्र जी दे दिस। वो भाई त्यागने योग्य हे। कोन? रावण, जे राम से विरोध करे दाई, अइसन दाई त्यागने योग्य हे, जेन राम से द्रोह करे। भरत जी त्याग दिस, माता कैकेयी त्याग करिस ना। अइसे पिता त्यागने योग्य हे, भक्त प्रहलाद त्याग दिस ये संसार में। वो पत्नी त्यागने योग्य हे जो राम के विमुख हो। माता सती ल भगवान शिव शंकर त्याग दिस। किथे दुष्टिन चंडालिन सती, ते मोर माता के रूप धारण कर ले चो, ते मोर माता के रूप धारण कर ले, तब तोला पत्नी के रूप में कइसे स्वीकारंव? हाँ, त धोए चाउर बने चुरे नहीं, अब तोर मोर नाता जुरे नहीं। जेन बाजू में बइठा रहा, तेला सामने में बइठा दिस, नहीं दिस जगह। वो त्यागने योग्य हे, त्याग दो। संतो, रामचरित मानस प्रमाण हे कि भगवान श्री रामचंद्र के भजन के बिना ये जीव के कल्याण हो ही नहीं सकय। काबर? विभीषण जो पहुंचे हे भगवान राम के शरण में ना, केवल पल भर के सत्संग। तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय, हे नहीं? तब तुम्हरो मंत्र विभीषण माना, काकर? हनुमान जी के मंत्र ल मानिस विभीषण जी महाराज। और हनुमान जी कोन हे? एक संत हे, संत के कहना, संत के वाणी सदैव ही सदमार्ग में लायक काम करथे दाई। हनुमान जी जइसे संत के सानिध्य मिलिस विभीषण जी महाराज ला, त का किथे, पल भर के सत्संग, लंकनी असन के जीवन बदल गे। ये सुंदरकांड के पावन प्रसंग हे वो, हे नहीं? मुष्टिका एक महाकपि हनी, दुष्टिन चंडालिन, मोल खाहूं, मोल खाहूं किथस, हैं? मोल खाहूं किथस, लंका म जतका चोरहा आथे तेन मोर आहार हे, तान भइगे बाकी दिन। भीमसनी अउ एकादशी तीजा रहिथच वो, हैं? नइ खाच, लांघन नइ रहिथच त्या, अइसे कि कस के कूट के नइ मारिस दाई। पल भर मुष्टिका पड़िस, सदज्ञान आगे, मैं जान रहे, जान रहे, ज्ञान के बात आगे, पल भर के सत्संग। तो हनुमान जी के सत्संग करिस विभीषण जी महाराज, तुम्हरो मंत्र विभीषण माना। तो विभीषण जी ल अइसे का मंत्र दिस हनुमान जी ह कि आज ओला भगवान के शरण मिल गे? किथे एकेच बात किस हनुमान जी महाराज कि मोर काम ला तैं कर दे, तोर काम ला मैं कर दूं। इही बात किस ना, त हनुमान जी के काम का रिहिसे, माता सीता के पता ते बता दे सखा। विभीषण जी महाराज, माता सीता के पता ते बता दे अउ राम के पता मैं तोला बता दूं, तोरो काम बन जही, मोरो काम बन जही। देखो, प्रेम से अउ सुंदर बात से, किथे ना, वाणी संभाल के बोलिए, वाणी के हाथ ना पाँव, एक वाणी मरहम करे तो एक वाणी करे घाव। आदमी अगर बात कहि देथे नहीं दाई, सियान मन किथे हो, बात बात में बात बाढ़े, पानी में बाढ़े धान, तेल फूल में लइका बाढ़े, खिनवा में बाढ़े कान। सियान मन कहि देथे, बात ला बढ़ाबे त बात बढ़ जाथे। अउ वही बात ला सुंदर ढंग से कहूँ बताबे, कोनो ल विचार रखबे काकरो तीर में, तो सुंदर वो काम ह सध जाथे, हे नहीं? तब पल भर के सत्संग कहे के भाव ये हे, सत्संग जीवन में अति आवश्यक हे। सत्संग, अउ सत्संग करे ना आज विभीषण जी महाराज हनुमान जी के साक्षात परमपिता परमात्मा के शरण में पड़े हुए, अउ शरण में पड़े होए के बाद भी किथे कि प्रभु, मैं निशिचर अति अधम स्वभाव, अउ शुभ आचरण कीन्ह नहीं काऊ। मैं कोनो निश्चर कुल में जन्म लेने वाला। देखो, आदमी मन सोचथे कि मैं ये कुल में जन्म लेकर के आया हूँ, ये कुल में जन्म लेके आया हूँ। संतो, कुल कुछ करने वाला नहीं है। जन्म तो हम सब जन्म लेकर के आए हैं, लेकिन कर्म प्रधान विश्व करी राखा और जो जस करही जो फल चाखा, है ना? आदमी के कर्म सही होना चाहिए। एकस के ना, जियो जिंदगी ऐसे, जिंदगी जियो ऐसे कि मिसाल बन जाए, चलो जमीं पे ऐसे कि निशान बन जाए। जिंदगी तो यहाँ सभी जी लेते हैं यारो, लेकिन कर्म ऐसे करो कि पहचान बन जाए, पहचान बन जाए। ऐसे कर्म करना चाहिए। कुल में, राक्षस कुल में जन्म लेके, लेकिन विचार, आदमी के ना विचार सही हो, भाव सही हो। भरा नहीं है भाव से बहती है जिसमें मझधार नहीं, भरा नहीं है भाव से बहती है जिसमें मझधार नहीं, वह हृदय नहीं पत्थर है जिसमें राम की भक्ति नहीं, जिसमें भगवान की भक्ति नहीं। तो हनुमान जी के सत्संग करे विभीषण जी महाराज, जेकर मन में तो कुट कुट के भक्ति बढ़े, कुट कुट के भक्ति बढ़े। तभे तो भगवान श्री रामचंद्र जी के, आज भगवान श्री रामचंद्र जी के जो सुंदर चरित्र हे, ले देख के तुलसीदास जी ला लेखनी करे ल पड़ गे। आज सुंदरकांड के 49 दोहा नंबर ख में, जो संपत्ति सिव राव नहीं, दीन दिए दस माथ। लंकापति रावण हा जे सोन के लंका नगरी मिले ना, ते रावण ला अइसने नहीं मिले। हाँ, अइसने नहीं मिले दाई। वो कहा है वो, मैं ही लंका का रावण हूँ, जिसका तीन लोक में डंका है। यम कुबेर दिक्पाल सब मेरे घर पानी भरता है। मुझसा योद्धा, मुझसा पंडित और कोई ना दूजा है। मैंने ही अपने इन हाथों से अपने ही शीश को काट काट कर शिव शंकर को पूजा है। मैं रावण नो हंव, अइसने गरजय किथे। हैं? अइसने गरजय। भगवान शिव शंकर के थोड़ भक्ति करे दाई, अबड़ भक्ति करे हो। हाँ, तब वो सोन के लंका नगरी मिले हे, वो लंका नगरी अइसन मिले हे, हाँ, झन पूछ। काबर आस लगाय रिहिस माता पार्वती ह, बिहाव होय के बाद वो, बिहाव हो गे रहय, माता पार्वती से मुल बुलोते रहय। हाँ, अउ महतारी हो, महतारी मन के मांग अच्छा पूरा पूरा हो गे ना, तो फिर झन पूछ। बने करे जोड़ी, बने करे राजा, बने करे, हाँ, गुलू के पापा, ओ एकदम गद खुश रही। हाँ, फेयर एंड लवली लिपस्टिक मिल गे त, अउ एक आध ठन ल भुला तो गे, हाँ? फेयर एंड लवली लाय लल्लू के पापा, ये भुला गे हों। हाँ, जब जब तब एला लाबे, एला छोड़बे, अइसे कहथस, वइसे कहथस, तोर बरी के बर वो दिन के चूर गे। तो माता पार्वती आय रहय, कार्तिक हो गे, गणेश हो गे, हैं? आइस कार्तिक फूलिस गाल, 12 महीना उही हाल। मुल फूले, का हो गे पार्वती, का मुल फूलेच वो? बई गे, बई गे, जब ले आन तोर घर तब ले, जब ले आन तब ले तोर घर बई गे। अइसने बर के छइहां म बइठे हन, बर के छइहां म बइठे हन। बेटा, पानी वानी गिरथे त हमर बेटा गणेश अपन सोंड़ ला खोंड़रा म बोजथे। हैं? तोला थोरको दया लगथे, नान नान लइका हे, सर्दी हे, जुकार हे, अउ बड़े बड़े देवता मन ल देख। वो डोकरा ब्रह्मा ल देखत हे, परफ्यूम लगा हे, खुशबू उड़त हे, हैं? वो कइसन लग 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 करथे वो, हैं? इंद्रदेव देख कइसन सुंदर ओकर महल हे, ये देवता ल देख, सब देवता ल गिने लगे। तर बात काय तेला बताबे पार्वती किथे। बात कहीं नहीं, सब देवता मन के सुंदर सुंदर महल हे, त तें काबर अइसने शमशान घाट में बइठे रहिथस? बर के पेड़ के नीचे में किथे, त कइसे करंव? घर बना किथे, माटी के बनाओ, ओदर जथे, टीपा के, बेंदरा मन कूदथे, हैं? तब कइसे चांदी के? नहीं, करिया जथे, त सोन के, हाँ, मोला सोन के चाही, अइसे किथे। त सोन के महल बनिस ओ सुंदर, अउ सोन के महल बनिस ना, तहन पूजा बर घर उद्घाटन में, गृह प्रवेश में वो महाराज मन ल बलाबो नहीं, सत्यनारायण के कथा बर, त कोन हे ओ समय बड़े पंडित? एके झन त रहय, लंकापति रावण, सबसे बड़े ज्ञानी। हाँ, हेलो रावण, किस काय? अरे, पार्वती माता तोर किस घर बनाय भैया, पूजा करे बर आ जाते किथे, बिल्कुल पहुंच गे। अउ भगवान भोलेनाथ अतका दयालु, अतका दयालु, भई गे माता पार्वती भगवान भोलेनाथ ला बइठारे पूजा में, ओम गजाननम भूतगणादिसेवितम अकजम पालचाक्षरम चालू करिस पूजा, गौरी गणेश में चढ़ा दे, एमा चढ़ा दे, ओमा चढ़ा दे, नवग्रह पूजा सब पूरा। अब किथे दक्षिणा, हाँ, संकल्प करो किथे भुरछी दक्षिणा। त महाराज भोलेनाथ काला देबे? मांग ले ना। भगवान निच्चट भोला ताय, मांग ले, ले मांग ले किथे। ये सोन के नगरी ल दे दे किथे, दे दे किथे। खाय जो मर गे, माता पार्वती माथा धर के बइठ गे। कोनो काल के सपना करे तेनो ले, ले गे वो, हैं, ले गे। यदि सोन के लंका नगरी, तो जो संपत्ति शिव रावण ही दीन्हा, है नी? तो वो संपत्ति ला भगवान शिव शंकर भोलेनाथ जी रावण ला दे रिहिसे। अब वो रावण ला दे तेन ल कोन? भगवान श्री रामचंद्र जी विभीषण जी ला दे के प्रयास करे, दे हे। तो दे हे ना, तो तुलसीदास एक बात लिखिस, दे बर दिस हे, लेकिन किस का? सोई संपदा विभीषणहि संकचि दीन रघुनाथ। भगवान श्री रामचंद्र जी भी संपदा ला, अर्थात विभीषण जी के राज तिलक करत हे, संकोच म रहे, संकोच करे हे। अउ काबर करे, कइसे, जाने के प्रयास करबो एक छोटी सी भजन के बाद। बोलिए सियावर रामचंद्र की जय। रघुपति राघव राजा राम। चंद्र शंकर हरि ओम। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो मेरे रामा, करते हो मेरे रामा, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है। बिन मांगे मेरे रामा हर चीज मिल रही है। बिन मांगे मेरे रामा हर चीज मिल रही है। अब क्या बताऊं रामा, अब क्या बताऊं रामा, आराम हो रहा है। अब क्या बताऊं रामा, आराम हो रहा है। करते हो मेरे रामा, करते हो मेरे रामा, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरी जिंदगी में तुम हो, किस बात की कमी है? मेरी जिंदगी में तुम हो, किस बात की कमी है? मुझे अब और किसी की परवाह भी नहीं है। मुझे अब और किसी की परवाह भी नहीं है। तेरी बदौलतों से, तेरी बदौलतों से सब काम हो रहा है। तेरी बदौलतों से सब काम हो रहा है। करते हो मेरे रामा, करते हो मेरे रामा, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। दुनिया में होंगे लाखों, तेरे जैसा कौन होगा? दुनिया में होंगे लाखों, तेरे जैसा कौन होगा? रामा, मेरे प्यारे, दुनिया में होंगे लाखों, तेरे जैसा कौन होगा? में होंगे लाखों, तेरे जैसा कौन होगा? मुझ जैसा बंदा परवर, भला ऐसा कौन होगा? मुझ जैसा बंदा परवर, भला ऐसा कौन होगा? और थामा है तेरा दामन, दामन। और थामा है तेरा दामन, आराम हो रहा है। थामा है तेरा दामन, आराम हो रहा है। करते हो मेरे रामा, करते हो मेरे रामा, मेरा नाम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। प्रेम से बोलो भक्त और भगवान की जय। संपत्ति सिव रावन ही दीन्ही। त ये सोन के लंका नगरी ल भगवान शिव शंकर ह रावण ले दे रहा है। अब भगवान श्री राम अस कहि राम तिलक तेहि सारा, सुमन वृष्टि नभ भई अपारा। तब भगवान श्री रामचंद्र जी ह वो सब संपदा ला विभीषण जी ला दे दीस। त दिस हे त संकोच करत भगवान ह। अउ बड़ा ही विडंबना हे, तुंहर गांव में पंच सरपंच के चुनाव होथे, है ना भाई? 5 साल में सब जगह होथे, है नी? हर जतका भी हमर भारत देश में जतका भी चुनाव हे, सब 5 साल में होथे। तब ये चुनाव होथे, तब पंच सरपंच के राते रात हो जाथे वो। समय होइस, शासन ओकर अधिकार ला रद्द कर देथे, है ना? अउ रद्द करिस, तेकर बाद फिर दूसरा चुनाव करथे। मतलब कोई भी अइसे राज्य में भी नहीं होय, जब तक राजा हे तब तक, जब तक वो राजा हे तब तक वो राज्य के राजा के अधिकारी कोई ला वो दूसर नहीं दिए जा सके, है ना? ये नियम हे। तेकर सेती भगवान संकोच करे हे। काबर? जबकि भगवान श्री रामचंद्र जी ला बार बार पद अम्बुज गहि बारहि बार, विभीषण जी बार बार, बार बार प्रणाम करे, महाराज, मैं केवल तोर भक्ति के वशीभूत में, तोर अहो भाग्य मम अमित अति राम कृपा सुख पुंज। भगवान, मैं केवल तोर चरण के निमित्त, तोर चरण कमल के दर्शन के लालसा के निमित्त, हे परमपिता परमात्मा, रात दिन मैं बस, रात दिन मैं बस भगवान तोरे भक्ति ला करत रहंव कि तोर दर्शन कब मिलही, तोर दर्शन मोला कब मिलही। भगवान श्री राम जी के दर्शन कोन नइ चाहे दाई? माता सबरी, माता सबरी तक तो इही घट में रुके रहिस ना कि कब आही मोर राम, कब आही मोर राम। केवट भी तो नाव लिए प्रतीक्षा करत हे, घाट में भगवान आही, आही, जरूर आही, मोर डोंगा में बइठ के पार जाही। त का हे, जेकर मन में प्रबल प्रेम हो, भगवान के प्रति जेकर भक्ति हो, काबर ये बात ला ना, मैं निश्चर अति अधम स्वभाव, विभीषण जी बात ला बोलिस ना, तब भगवान श्री रामचंद्र जी कहे कि सुनो सखा निज कहो स्वभाव, जान भुसुंडि शंभु गिरि राव। कि मोर स्वभाव ला काग भुसुंड भी जानत हे, काग भुसुंड जी गरुड़ जी भी जानत हे, भगवान श्री शंकर भोलेनाथ माता पार्वती भी जानत हे। ये संसार में काबर मानव एक भक्ति करना, त माता शबरी ल कहे रिहिस ना ये बात, जाति पाति धर्म कुल बड़ाई। किथे सबरी माता, ये मोला जात पात धन दौलत बड़े छोटे से कोई मतलब नहीं है। और रामचरित मानस में प्रमाण है, भगवान 14 वर्ष वनवास जब निकले हे ना, तो कोई राजा के घर नहीं गे, कोई राजमहल में नहीं गे। काबर? माता कैकेयी के भी तो वरदान ला पूरा करना है ना। तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। कोई राजा महाराजा घर नहीं गे, कोल किलात के घर में भगवान गे हे। माता सबरी के जूठा बेर ला खाए हे, कंदमूल ला फल ला खाए हे, केवट के आज नाव में चढ़े हे। छोटे से छोटे भक्त ला भगवान हा तारे हे। काबर? सिर्फ एक निर्मल मन जन मोहि भावा। भगवान ये नहीं देखे ये धन दौलत वाले, ये रुपया पैसा वाले। संतो, आज रामचरित मानस तो यही सीख देथे कि कोन, अरे वो बड़े आदमी, ये छोटे आदमी, ये ऊंच जात, ये नीच जात, भाई, ये परंपरा में धोखा मत रहो। एकर सेती घासीदास बाबा बड़ा सुंदर कहे, मानव मानव एक समान, सब मानव एक समान, सब ईश्वर अंश जीव अविनाशी। वो परम पिता परमात्मा के अंश अन, चाहे छोटे हो या बड़े हो, चाहे नीच जात के हो या ऊंच जात के हो, केवल मानव एक भक्ति कर नाथा। भगवान कहे, भाव से जो मुझे भजे, के ना, तू भाव से एक फूल अर्पित कर दे, वो मुझे स्वीकार है, तो बिना भाव के सर्वस्व चढ़ा दे, वो मुझे ना स्वीकार है। एकर सेती के ना, भाव से जो मुझे भज ले सखा, भाव से जो मुझे भज ले सखा, उसी का बेड़ा पार है। जो भाव से मुझे भज ले, उसी का बेड़ा पार है, अन्यथा इस संसार में ऐसे मानव का जीवन बेकार है, ऐसे मानव का जीवन बेकार है भैया। भगवान के भजन के बिना, भगवान के भक्ति के बिना ये संसार में कुछ नहीं होने वाला है। तेकर सेती कि जो नर होई चराचर द्रोही, इस संसार में का लिखेगा? अच्छा, चलो, अतिथि देवो भव, हमारे बीच अतिथि भी आए हैं। बड़ा सुंदर लिख के भेजे हे, बोलहूं एला। कथा चलते रही ना। चलो, ठीक, आए हुए अतिथि। तो भगवान श्री रामचंद्र जी के कहना है, केवल मानव एक भक्ति कर नाथा। जो विभीषण जी महाराज, विभीषण जी महाराज जी ल भगवान श्री रामचंद्र जी जो राज दे हे ना, आज लंकापति रावण तो है, लेकिन पर भी भगवान श्री रामचंद्र जी आज ओला सोई संपदा विभीषण ही सकुचि दीन्ह रघुनाथ, वो संपत्ति ला विभीषण जी महाराज ला सौंप दे हे। काबर कि जो राजा राज्य करे के योग्य न हो, ऐसे राजा का कोई अधिकार नहीं। जो राजा का राज्य में नीति न कर सके, उसका कोई अधिकार नहीं। और जो मनुष्य इस संसार में है, भक्ति न कर सके, तो समझो उसका बेड़ा पार नहीं, उसका बेड़ा पार नहीं। इसलिए भगवान की भाव भक्ति सुंदर करते रहना। अउ पीला बत्ती के संकेत तक हे, अउ बड़ा सुंदर कहे ना, अरे जाओगे जब यहाँ से कुछ भी न साथ होगा, जाओगे जब यहाँ से कुछ भी साथ न होगा, दो गज कफन का टुकड़ा और तेरा लिबास होगा, तेरा लिबास होगा। इस संसार से कुछ नहीं लेके जाना है। एकर सेती के ना, वो दौलत के दीवानो सुन लो, माल खजाना महल अटारी पड़ा पड़ा रह जाएगा। दुनिया में कुछ रहे ना रहे, अच्छा कर्म कर लो कि नाम अमर हो जाएगा, नाम अमर हो जाएगा। बोलिए सियावर रामचंद्र की जय। रघुपति राघव राजा राम, चंद्र शंकर हरि ओम। कोन जनी कोने बेरा, तोर उजर जाही रे डेरा। जग में लगे हवय आना जाना। का का ठिकाना माटी के काय के, हाय रे का ठिकाना। का भरोसा तोर धरे चोला के, हाय रे का भरोसा। कोन जनी कोने बेरा तोर जर जाही रे डेरा, कोन जनी कोने बेरा तोर जर जाही रे डेरा, जग में लगे हावय आना जाना। का ठिकाना माटी के काय के, हाय रे का ठिकाना। का भरोसा तोर धरे चोला के, हाय रे का भरोसा। यह दुनिया है भैया करम के खेती रे, फल करनी के पाबे जेती जाबे तेती रे। यह दुनिया है भैया करम के खेती रे, फल करनी के पाबे जेती जाबे तेती रे। बड़े बड़े मुनि ज्ञानी बोले बस इही बानी, बड़े बड़े मुनि ज्ञानी बोले बस इही बानी। भजबे तबे पाबे सिया रामा। का ठिकाना माटी के काय के, हाय रे का ठिकाना। का भरोसा तोर धरे चोला के, हाय रे का भरोसा। मोह माया लोभ माया मा तैं लपटाए रे, मन मा गुमान भरे बड़ अटियाए रे। मोह माया लोभ माया मा तैं लपटाए रे, मन मा गुमान भरे बड़ अटियाए रे। राम डगरिया जाबे, कत वोला बताबे। राम डगरिया जाबे, कत वोला बताबे। लेखा जोखा पड़ गे रे बताना। का ठिकाना माटी के काय के, हाय रे का ठिकाना। का भरोसा तोर धरे चोला के, हाय रे का भरोसा। कोन जनी कोने बेरा तोर जर जाही रे डेरा, कोन जनी कोने बेरा तोर जर जाही रे डेरा, जग में लगे हावय आना जाना। का ठिकाना माटी के काय के, हाय रे का ठिकाना। का भरोसा तोर धरे चोला के, हाय रे का भरोसा। का ठिकाना माटी के काय के, हाय रे का ठिकाना। का भरोसा तोर धरे चोला के, हाय रे का भरोसा। नइये गा ठिकाना, नइये गा भरोसा, नइये गा ठिकाना, नइये गा भरोसा। दीन दयाल दीनानाथ की जय। जोरदार तालियों से हमारे संतों को आप जो है नवाजिएगा। बहुत सुंदर संगीत, बहुत सुंदर गीत और व्याख्यान माला, मनभावन प्रस्तुति आपके द्वारा हुई है। सम्माननीय गायक भैया की आवाज़ जो है बहुत ही मीठी है। लगता है आपके गले में सरस्वती का वास है, लगता है आपके गले में सरस्वती का वास है, तभी तो आपकी आवाज़ में इतनी मिठास है, इतनी मिठास है, इतनी मिठास है। और हमारे व्याख्याकार भैया भी बहुत सुंदर व्याख्यान माला, भगवान शिव जी जिस संपत्ति को रावण को दिए रहते हैं, उसी को भगवान राम जो है विभूषण को देते हैं। यहाँ कर की कथा आप बतला रहे थे। आइएगा, आपको विदाई के लिए, यही मन विदाई करिए, मन नेता मन। श्रीमती, ये का नाम सर, का नाम सर? 20 रुपया, उमा शंकर साहू 51 रुपया, माखन सिन्हा 50 रुपया और स्वर्गीय तारन सिन्हा की स्मृति में 50 रुपया उनके परिवार के द्वारा। इस प्रकार से सभी दानदाताओं को मैं नमन करता हूं और विदाई की बेला है, आप लोग ताली बजा देंगे। और इस प्रकार से जब हमारे क्षेत्र के कोई मुखिया, हमारे चाहने वाले, हमारे दुख दर्द में साथ देने वाले कोई अतिथि हमारे बीच आ जाते हैं तो हमें बहुत ही खुशी हो जाती है। और जाते जाते स्नेह विदाई देते हैं, अगले वर्ष का आमंत्रण पाना, स्नेह विदाई देते हैं।